एकर नु ना ऐठल छोड़ा देम ना। अच्छा ए बेरा एकरा पर धुका हमर जरूर लागे के बाकी कावना के लइका से ई बतियावतिया बोलतिया जा तनी ए बेर एकदम बढ़िया न चलल मुसी कोइले बिया रास्ता हमर काट देती है बिलाई ने मुंड खराब कर देले इहो बुढ़ो न बोला लेता उन खोटारे फोटारी होने बगैचा ठाकुर चलो आज मिलही के बात चलबे कहू हई बगैचा में आवतिया हाँ ये एकरा पीछे पीछे धुका लागल बानी। चल चल रानी। बाप रे बाप रानी के जे बोलौले रही अब ले आईली ना लागत कि सब पूरा घर में अब कोनो ना कोनो बात खाना दाना बनावत है लेट होई कुछ भी कहा ये बरा उनकरा केतना खुशखबरी मिशन देव ना कि वो आज खुश हो जाए। उम्र सारी कब ले कहां बानी जी के आवत इजे त रोज मिले नहीं जा कहां बुढ़े अरे देख चश्मा ना फटो अरे कैसे यानी पानी नहीं चला था लो हमार हम हेजिया बैठा तन तो हुनिया कर जाता कुछ कहा बड़ी माने था साता अबे जान करेंट मारा तो दैया में हमारा तो ऐसा हम बड़वे खाए कुछ भी कहा तो हरे के देख देख के हम जी ना तो कहिए हम मर गिरती है हमार करे जा ऐसे काहे कहता नहीं जी रोवर ना रहम त हम कैसे का करम बताई तो कुछ कहा सड़िया निक लागत देख सड़िया तो हमारे दियाल ना यही से ना पहनले हैं कनी करे जा हां एगो खुशखबरी बा का ठीक है पहले बैठल ना पड़ी में ज्यादा होगे बैठल बड़ा अबे हम ना बताई ना तू बताव ना हम अबे ना बता ना तू बताव एगो चुम्मा देबू तब बताई लाज लगता ना अब तो हरे धन हना तो आज ना तो कल दे दे हम अभी तो कहल जाला ना कि ट्रेन पे पटरी अभी चढ़ल बा अतार भाता गलती कर देने पटरी पे ट्रेन हां अब टाइम लगे चले भी हां कनी ठीक बा ना तार भातारा फोन करेला भातारा के ना यही पे हमर दिमाग खराब तारा से मिले भातारा के नाम लेके दिमाग खराब तारा तो भातारा के घर में रहता लो भातारा एक हरी खतारा बनल जाता काहे से कि न हमरा स्वास्थ्य भी अच्छा डाली बिया हमरा आगे पीछे मंडरात रहते सोचो हमरा पे का बीतला अरे हमार फूला के ना तू देखा रहो जा संगनो ना चांद का हमार टुकड़ा तू रोवे लो ना तो हमार दिलवा में चुप चुप दर्द होला रो जा दर्द ना हो अरे हमार तू रानी हवाड़ा उड़ के फूलावा तू हमार फूल गेनावा हो कल सर भैया के कर दिमी अरे हाय हमर लइका ने निक बारे हाय नतिया बूढ़ावा कर तोर घर बेटी बहिन नहीं खे बुढ़ी जाए ये तर काम लागला पीछे पीछे बराइल जाना तालू हो फलाना बो अरे फलाना के कहत रे तोर घर बेटी बिया किना रे अरे आग लगा के बेटा आग लगा बेटी में अरे ते ये के कर खती बूढ़ के जरियल बड़ी हमर बेटा के छोड़ के अरे रानी सवतिया हमनी के त मोय इज्जत के ले नाश कर दी हली सांस ले ला थम जा सांस ले ला तब बोलल करी है ना तो हार्ट अटैक आ जी ना तो एजे मर जी चुप रहा कनी ना इस दुख सुख बतियावत रह नहीं जा सुख बतिया तो हां बहिया मारब के मोछिया कुल झड़ जाई आ बुढ़ाऊ के काहे के बोल ले बाड़ी कि आन के बेटी बहिन आन के इज्जत नहीं किस जाने हां इकला प्यार करी ना बियाह कैले मांग में सिंदूर हम डाल बन दोबारा अभी एगो ना एगो रल ना दू दू गो नहीं अब एक एक है ता हम ना जाए हम तारा के ना छोड़ के ना चल जा तारा घर में मेरो पले आई भाई मेरो पले लेके आई उड़ा के ले जा तू घबरा मत रानी ई बुढ़िया के हमर दिल लागल बा तोहरा से तो टूटे वाला बंधन ना ओकरा खातिर हम बम के तोरा हमर सीना पर गिर जाई हम साले करे जा अरे बापो बाप अरे के जरा कर बुढ़िया के और से टपक के ढुका डाल देलस मैं खुशी में हमारा गम कर देलस रे बापा का भाई हो दादा हम कहत रहनी हनु कि बन ठन के जाती गांव घर में मौगिन से बोलती हंसती आवती हम ना जानत रहनी हां कि हो बुढ़ावा संग जाके फसल बिया मरद ले कहे नी
तो ओकर चमनी पर ईटे पथला से ना फुर्सत लागी आ गदहा पर ईटा लादाला से ना फुर्सत लागी। आई हो दादा मैं तो खुश रहे बबुआ माई जत हमनी के माटी में मिलिए गई। बबुआ ई का कहतले मैं ऐसे का कहतली काहे ना कहीं ए बबुआ रोज रोज घूमे जात रहली ह आ ए बेर पीछा ले कहनी कि कहाँ जाती रह देखे जाई तो फिरिंगिया बुढ़ावा बा ना हां ओकर संग गोनी है तो देखने के चुमा ले धरा गोली। अरे मैं ई का कहतल तुरे तो तनको बुझाता तू का अरे एकदम बबुआ सही कहतनी बाई ध के खींच के लेके ने कहता कि एगो सेनु डॉलर लते एगो और टिक देले बानी के उहे फिरिंगिया बुढ़ावा के तहर मौगी के। अरे माई हम चल देखो घरवा में लिया के बलाते खींच के हमर के मारत सपना रहल देखलिए का रे सापना नहीं खे बबुआ कहत हम हकीकत कहत मैं हमनी के इज्जत माटी में मिल गले बबुआ करे माई हम 6 महीना ले जाके बाहर रहतनी घर रह कैसे करती हां और न तो हमर संग दोनों गोड़े मारे पड़लन से बबुआ अपन इज्जत के तोरा चलते फोन पे बताओ छै कहां बिया घरवा में बिया कहां बिया उ घरवा में बिया हो बबुआ देखा चंदनिया चंदनियो आगल हमर लइका चंदनिया रहने करे हम माई का कहती रे बबुआ हो बाई धके तर लेके आवत नहीं चल अपन घर के इज्जत चलत ना आवत रहलिया न रे पूछ ला नहीं बोलो फिर चलता तो रे हां चुमा अरे? चाची करत रहलिए देख ले झूठ बोलतनी का पूछतनी हम ऊ करतलो अभी देख ला बबुआ राड़ एकदम हमनी के इज्जत माटी में मिला देले बाड़ी। अरे ए जी ओकर से प्यार ना करत रही पैसा खातिर गोई रही खाली। नहीं बबुआ झूठ बोलती है पैसा खाती ना करे हम ना रहते ये कुल करते ले हां तो का करी चिल्लात के बड़ा खा जेबो हमारा कहता नहीं खाते बाड़ी कबे से तू खाए पे लगल बड़ा। अरे कैसे हाँ? बोल ले ओए से जैसे तू सुना ताड़ा हमेशा बाहर के पैसा हमेशा बाहर रहेला आवेला कभी भी तो हमरा जगह सुतेला बैठेला हमार शौक ना हटे फोन कइले पे उठावेला ना कि बिजी बानी तो फैक्ट्री में काम करत तनी हमार दिल मन ना हो। ई बता करे तू खाली अथु के बारे में सोचले है देखत ले हमनी के मड़ई में ईटा कैसे कैसे अथु का काम जिंदगी भर में कमाई के बा बियाह काहे खातिर होला हमर पसर तरी रह जेगा मूरत देख ले बबुआ देख ला अपन मुंह से बक देलै ना का देख ली अरे का देख लियो सब तार चढ़ावला के बाद तारे पैसा खाली लागत रहलो देख ले बबुआ घर द्वार ना अरे? बनी ई बता कमाई में त खैबी का ई त खिसा हुए तोर दिमाग में कुल सही चलता रे बता तो तू चाहत कि हम जिंदगी भर घर रही रे अब हां तू रह मजदूरी करे खेती कर रहे जो लेकिन हमरा के सुझा रहा ना त बूढ़ संगे जाई हन जोर तोर कुल करम करे में ए माई ऐसन कुल में काम ना रख अरे ए त घर घर में नहीं रखे के बबुआ घर में का है एक कएगो मेहराज टोला में सोच ऐसे ना कि हम मोट कमा के लिए इतना तो के सैंत के बढ़िया रख के घर दुआर बनैती महल में रहती हई सुनिए का दिमाग में चलता थे खाली मर्द संग सुता भी रह बिना रे हां मरद के सुख ओ ये हई माई दत ले करे तू देखा ए बबुआ खाली नहीं के सुना मैं हर तो कुछ नहीं के नहीं बबुआ नहीं रखे के मर्द के ऐसे मर्द के चलते मेरा ने दूसरा वाला मुंह मारो तारी सब अभी ई बता 7 महीना बियाह कइले होता त दिन हैं अभी का अभी बहुत समय बाटे अभी बहुत समय बाटे ए रखे के नहीं खे घर के खेदा घर से खेदा ना तू ही तो जरा पे नमक छिड़के अरे माई इज्जत ले ले हली माइले मत आज कहते न माइले मत आज चलो जी हमरा घर में निकल जाओ हम कहीं ना जाए हमर ससुराल हमर घर आप कहां जाए ससुराल हुई ना तो ससुराल वाला जैसे कहे ना सही से रहे के पड़ला और जाके दूसरा संग गुच्छा ना उड़ा के लोग जाई ना दाद दवा कटिया मर जो भाग जिले जा तोर भाई बाप आई त हमनी के देख ले ना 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 तू ये कर तली अबे तो हमाई देखलसी गांव में टोला पड़ोसा देख त का कह रे थू थू करे हन मुंह पे ऐसन करना तू जुआ के अपना बाप भइले कह के दूसर बियाह कर ओकर त चल जाई ना ओकर त जाई कहली है ना कि दू से नु डलले बानी हम कहीं ना जाए मैं गलती करब तू है जरा गलती ना करबी ए घर में नहीं जाई जोन करे कोई केस कर देम लेकिन ए घर में हम समझ नहीं ए बबुआ ए तू ही अब समझाव अरे इनका के हम जात नहीं ई बता हम देख ना जाए कहीं ना जीबी ना तो ओई सर पे रखब कि देख गलती नहीं करे ठीक ना होई देखो हम गलती करब आ 5 दिन के छुट्टी मिलल बाटे चल 1 महीना रह के घर और बना के अब जाई चल घर में ठीक बा